शिवजी जे चाले नगरिया घूमन झोरी दिहले गौरा हाथे हो। हमरा झोरी गौरा हाथ जिन लगायो कि ओ माँ मोर दुलारी बाटी हो। हमरा झोरी गौरा हाथ जिन लगायो कि ओ माँ मोर दुलारी बाटी हो। इतना बचन गौरा सुन सुनहु नहीं पावे हो। वही झोरी में डाली दिहली हाथ त सर्प फूफकार छोड़े हो। वही झोरी में डाली दिहली हाथ त सर्प फूफकार छोड़े हो। इतना त देखी के गौरा देई मन से दुखित भई हो। वही नगवा के कैली चार खंड त चारों दिशा गाड़ दियली हो। वही नगवा के कैली चार खंड त चारों दिशा गाड़ दिहली हो। एक टुकड़ा गाड़े पूर्ववा त एक टुकड़ा पश्चिम गाड़े हो। एक टुकड़ा गाड़े पूर्ववा त एक टुकड़ा पश्चिम गाड़े हो। अरे एक टुकड़ा गाड़े दक्षिण त एक टुकड़ा उत्तर गाड़े हो। अरे एक टुकड़ा गाड़े दक्षिण त एक टुकड़ा उत्तर गाड़े हो। पूरब जामै बेला गछिया त पश्चिम भाग जामै हो। पूरब जामै बेला गछिया त पश्चिम भाग जामै हो। अरे उत्तर जामे लयकवन दक्षिण धतूरा जामै हो। अरे उत्तर जामे लयकवन दक्षिण धतूरा जामै हो। 12 महीना पर शिवजी घर आवे गौरा यज्ञ खाड़ भैले हो। गौरा